नमस्कार, स्वागत बा। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और हम अमित कुमार स्वागत करतानी आप सभी दर्शक लोगन के। तो खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के और ये खबर बा होली के गाना के बारे में। आप सब अभी तक रोजाना नया नया होली के गाना सुन रहल बाड़ी खेसारी जी के और भी भोजपुरी स्टार के, लेकिन एगो खेसारी लाल यादव जी के ऐसन होली के वीडियो शूट भइल बा जो कि आप लोगन के नाचे खातिर मजबूर कर दी और कोनो और इंडस्ट्री के भी याद दिला दी। जी हाँ, हम बात कर रहे बानी एगो ऐसन होली गाना के जोना में खेसारी लाल यादव जी साउथ स्टाइल में नजर आई हैं। जी हाँ, ये फोटो देखिए सामने स्क्रीन पर। ये फोटो में आप लोगन के नज़र आवत हुई खेसारी लाल यादव जी जो कि पूरा साउथ वाला लुक में बाड़े। माथा पर सफ़ेद चंदन, लुंगी पहनले बाड़े और कंधा पर गमछा रखले बाड़े और साउथ वाला जो स्टाइल होला प्रॉपर उस स्टाइल के में फॉलो कैले बाड़े। आप सब देख ही सकतानी। तो ये अपडेट रहे, बहुत जल्द ये होली के गाना आप लोगन के सुने के मिली, ऐसा जानकारी सामने आ रहा बा। तो जैसे ही ये गाना के कुछ अपडेट आई, वीडियो के, टीजर के, चाहे और कोनो अपडेट आप सब खातिर हम जरूर लेके आए। फिलहाल आप लोग चैनल के सब्सक्राइब कर दी, वीडियो पसंद आयल बा तो लाइक जरूर कर दी। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।